أشهد أن محمدا رسول देख रहे हो सौद इसका देख सौद दिखा बला कर أشهد أن محمدا رسول देख दिखा तो حي على الصلاة حي على الصلاة حي على वीडियो حي على الفلاح ले क्या भी देख लो खाली बुक कर बैठ बढ़िया तो ले आवाज आता है इधर देखिए अच्छा अरे हगा दे अभी सोबे